मरफूदा शरीफ में अचे थो त इराक या ईरान का के आलिम पीसी बादशाह दे बुखारी शरीफ जेको कुरान का बाद वडो दर्जे वालो किताब उन बुखारी शरीफ जो कलमी नुस्खो मोकिलियो हो पीसी रोज़े धनी दरगाह शरीफ का बाहर निकता के पैगाम अची दिनो सही फलाने इलाके का फलाने रस्ते का वो बुखारी शरीफ जो किताब तमाने अची रहो वा हजरत पीसी रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी ज़ात बाबरकात उते ही निकता पंहिंजे दरगाह शरीफ का हवेली शरीफ का निकरी खलीफन के गंडो खयो जुत्ती पेरन में काने का बावजू थी दस्तार पाए पेरन उघाड़ा थी पान दरगाह शरीफ का बाहर निकली आया काफी मेल पान पंध कयो पंध करण का पोइ इंतजार में बीठा रहा न गर्मी की परवाह न सर्दी की परवाह पान बीठा रहा जॾहिं मौजादा उठन खोलन थे वो बुखारी शरीफ खणी अचण वारो जॾहिं मौजादा काफ़िलो आयो हज़रत पीसी रोज़े धनी जे अखन मां लुढ़क वही आया पान उन बुखारी शरीफ के हथ में खयो हथ में खणी चुम्मी ॾिनो चुम्मी ॾेई अखन ते रखियो खलीफा चवंदा साईं ही आम किताब आयो पे इन जे करे तव्हां प्यादल हलिया आयो दस्तार पाए हलिया आयो बावजू थी हलिया आयो इन किताब जे लाइ पाण फरमाईंदा ही आम किताब कोन्हे रसूलुल्लाह जे हदीसुनि जो किताब ऐं मां रोज़े वारो इहे थो चवां अॼु महबूब जूं हदीसूं कोन आयूं आहिनि महबूब पाण आयो अॼु हदीसूं कोन आयूं बल्कि महबूब पाण आयो आहे इन जे करे मां रोज़े वारो प्यादल निकितो आहियां इन जे करे मां पहिरियों उघाड़ो निकितो आहियां इन जे करे जेको आहे मां हेतिरो पंध करे आयो आहियां जो ही क़ुरान खां बाद ॿिए नंबर ते असांजो मुस्तनद तरीन किताब आहे महबूब जे हदीसुनि महबूब जे फरमाननि जो उहो आयो आहे किताब कोन आयो आहे नबी पाक आयो उन रोज़े वारे इल्म छॾियो पीसी सिमतुल्लाह शाह अव्वल उन इल्म खे पकड़ियो टे पागारे उन इल्म खे पकड़ियो टे पागारे उन इल्म खे पकड़ियो अॼु अठूं पागारो आहे पर ख़ुदा जो कसम आहे जेकॾहिं हुजे हा को बेदीन पीर चवे हा बाबा हे मदरसा ठाहियो हे मौलविन खे रवानो कयो ही जेको आहे सो हिते चिल्म हलणु खपनि हिते जेको आहे सो भंगू शराब हलणु खपनि हिते जेको आहे सो फहाशी उरियानी हलणु खपे पर ख़ुदा जो कसम आहे मुरीद पंहिंजे मुर्शिद जी दामन न छॾिजा हज़रत रोज़े धनी जी मलफूज़ात पढ़ंदे तोखे वाद ऐं नसीहत जा सबक मिलंदा जेकॾहिं सतनि पागारनि जी ज़िंदगी पढ़ंदे तोखे नसीहतूं मिलंदियूं छतगनी बादशाह जी ज़िंदगी ॾिसंदे तोखे नसीहतूं मिलंदियूं मौजूदा पीसी बादशाह खे ॾिसंदे तॾहिं बि तोखे नसीहतूं मिलंदियूं